बहुत सुंदर गीत संगीत पूछे हमरा बुझाता जी जवार के जितना ब्यास बाड़े सब ब्यास में रौरा भारी बनी। ओजन हाँ महाराज पूछी हम काहे कहत नहीं काहे और ही ब्यास बाड़े हाँ तो गीत संगीत पर कम ध्यान देले हाँ खाली रात भर काटा कुटी पर ध्यान देले हाँ अरौरा अपना गीत संगीत पर ध्यान देता नहीं सुंदर बात बोलता नहीं आ कतना निमन जानकारी के बात को कहता नहीं। 11:55 होती है 11:30 बजे हमारा प्रोग्राम बंद हो जाई हाँ 10:55 ठीक अच्छा कोनो बात ना तो हो जाला कबो कबो। आई अब गीत संगीत हमने की शुरुआत होती है 10:55 से शुरुआत होती है। अब हमने के जितना प्रशंसा कर जाओ अशोक भैया के कम कहा आज तो ये बुझाता अशोक भैया के खाली हम सुनती अरौरा गई थी महाराज कुछ सीखती सर आ लोग के भगैती भगन व्यास जी के लड़का हमरा के पुरस्कार दिले बनी हार्दिक अभिनंदन बा। लड़का लोग के बात पर ध्यान नहीं खदेबे के सावरिया सावरिया हरि के 1000 नाम राम चाहे राधे श्याम ब्रह्मा या विष्णु चाहे भजिला महेश के घर में मंगल होई मीठ मीठ फल होई मन से चरण जे गोहरई गणेश के नेह जब लाग जाई दुख सब भाग जाई देर नहीं लागी सब हरि है कलेश के कहत मनोज परमान मिल साच साच कहिए तो कृपा हो जाई अवधेश के। आज एगो दिवंगत आत्मा स्वर्गीय दीनानाथ साहनी जी के अंतिम विदाई में ही प्रोग्राम रखल गइल बा। आज के दिन जितने राम नाम के गुणगान होई जितने भजन भाव होई जितने रामायण के कथा होई उतने ज्यादा कृपा भगवान के हो दिवंगत आत्मा पर गावहू वाला पर सुनहू वाला पर दोनों पर हुई। बक्सा बजावा भाई आगे वाला बक्सा हेलो आगे वाला बक्स देखे के बाद उतने ज्यादा कृपा गावहू वाला पर जितना कृपा भगवान के होई उतने ज्यादा सुनहू वाला पर हुई। देखो मिश्री कितनो खिसिया के खइबो तो मीठे लागी आ मरीचा कितनो प्रेम से खइबो तो तीते लागी। असही भगवान के नाम हो मन से सुनबो चाहे बिना मन से सुनबो मन से गइबो चाहे बेमन से गइबो भगवान के नाम से लाभ सबका होला। भगवान के नाम कैसन हो तबला के लाइन देखे बा ठोकली देख बाबा
अब तरवे ना होई तो कहां से बदली है भैया जन बात तोने में काम गीत लेबे बा राम नाम के गीत हर इंसान के गावे के चाहिए राम नाम के गीत तू गाला अच्छा एगो चीज हम देखनी है जितना व्यास वो ए जवार के गीत गावेला उ सब कहीं ना कहीं से लेके चुरा के आपन गीत केहू ना गावेला हमरा अशोक भैया बानी जितना गीत गा गइल बानी उ गीत आज ले हम कहीं सुनल ही नहीं कहीं यूट्यूब बना आपन गीत सब गौले बानी अशोक भैया अहेंगा नहीं हमरा अंदाज बा कि रात भर यहाँ के अपने गीत गाई अरे राम नाम के गीत अरे राम नाम के गीत तू गालो अरे गालो अरे गालो राम नाम के गीत राम नाम ई गीत गावला से का होला ए भैया का होला गीत परीत सभे तरी जाई गीत परीत सभे तरी जाई गीत परीत सभे तरी जाई कुल खानदान सहित ये बबुआ कुल खानदान सहित तुगा राम नाम राम नाम हित परित सभे तरी जाई कुल खानदान सहित जेंगरौरा कमाई ले तराउर कमाई राउर पूरा परिवार हित परित के भी रौरा कमाई से गरज चलेला असही भगवान के नाम एगो कमाई हो गायब रौरा अब फायदा रौरा संगे संगे राउर हित परित कुल खानदान के लोग उठाई आओ तनी मुर्गी हो हमारा प्लान मुर्गी राम के गीत हर चीत से गवले भइले ना बिचली ए बबुआ भइले ना बिचली तन चक्रधार मुर्गी करे चक्रधार राम के हर चीत से गवले भइले ना बिचली ए बबुआ भइले ना बिचली फेन तबला बंद हो गल देख बा तबला आहा हुए के नहीं खमाए के एक बार से तो ये हमारी हर जे चीखल भइल ना बिचली गए बबुआ भइल ना भय भी सतुगा
कतना सुंदर गीत बजा दी हलो कताना आ जा भाई मैं स्वागत हो जाओ बाकी रहला तब स्वागत होई तो टाइम हमार ना जुड़ाई में देखे ना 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 15 ना मिनट ना ना टाइम थोड़े जोड़ लगी स्वागत हां करी स्वागत हां ठीक बा हां हां पहले अशोक भैया के कहल जाओ आऊंगा कदी तालिया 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 बजाओ कालिया ओही जा हां ओ जी मैं करी लोगी ओही जा चल जाई व्यास के फील्ड नु अपन अपन बा हां आई अच्छा सही हम बढ़े का या कुछ दस में खाली माला तो जी जहां बात तो है लहाही के फिर में बारी भाई अरे मत पूछी अब माला खोलिए ना पहनाओ जला कुछ दिया कुछ रुपया पैसा माल तले में माला आ माल दोनों संगे रहे के चाहिए हां तब माला माल हो जाए अब पूछाऊं घूम जाएगा बा तब मले माल हो जाएगा हां तब का देहा दे घूम जाए रुपया हां तब का हालांकि रुपया 500 रहे के चाहिए हां हां महाराज एक बाद रुपया माला पहनावे थोड़े है अरे महाराज अब अरे हमने के द्वार पर माला पहने थोड़े आ जाए तब हां अरे तब का ऊख मिल में नहीं के गइल अभी 500 व्यास जी के आसो ठीक है से बात। कुछ सामाजिक है अच्छा रुपया हाँ माला देख के स्वागत करनी भैया हमारा हां मंडलियों को मिल गइल ने मंडलियों के बहनी बन गई बन गई हार्दिक अभिनंदन बा पढ़ले बा जननी ये ऐसा अमृत है जे चीखल भयभीत कबो ना हो ना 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 और का और का चक्रधारा मेरे एक बताई चक्रधार आओ रुक जाएगी आओ वाह वाह पैसा ले आओ वाह भाषा अरे कबो गैस ना होई न चलिया परिभाषा चले वही जा ना कोनो साइंस बड़ी ए बबुआ ना कोनो साइंस बड़ी देखी हमनी के तनी हाला मत कह जाओ वाह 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 पैसा दे के अब दी 500 का के अब अबे स्वागत कइलो बड़ा भाई बढ़िया से तू अंदर कैमरा में ले ली लो के ले ली कैमरा में नचनिया के पैसा देते रहे ना माला पहनावले बड़ा अच्छा माला पहना जाते रहे हां हां अच्छा स्वीटी अगर तुम पहनाती हो पहना दे कहां आहा उनका तेज भी है वाह हमरे के कितना विद्वान हो जाई जाई नो तो 10 गो 20 गो 25 गो 50 गो भाषा सीख लियल जाई लेकिन अशोक भैया ऊ कैसन विद्वान बड़े भगवान केहू कहीं से बोलाओ कोनो भाषा में बोलाओ बुझ जाले यहाँ तक ले कि पशु पक्षी भी बुलावेला तो पशु पक्षी के भाषा बुझ जाले तो हमने का 20 गो भाषा सीखो तनी सन तो हमने के घमंड हो जाता अब भगवान दुनिया के सारा भाषा सीख ले बनी तो भगवान के कोनो घमंड ना ना भाषा परिभाषा चले वही जा ना कोनो साइंस गणी ए बबुआ ना कोनो साइंस गणी कवि महेश मनोज भावे में भजले आवे ना ससती लय बबुआ आवे ना ससती तू जाओ राम नाम रावा अब तने 10 मिनट कथा कहानी होखे ओके आ लयदारी चलते चलते ताजा ताजा गौर में